काली अउ मिलबो। काली अउ मिलबो जी, बोलो बोलो। गाँव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज जो है खेती बाड़ी से जो है आराम, अउ मैं आया हूँ मोर बाबू ला घुमाए बर। ए, ए, एती आ। का नाम है तोर? जतिन देशमुख। जतिन देशमुख। हाँ, ले चल मार। ये छक्का है रे। क्रिकेट खेलथस कि नहीं जी? खेलथस ना? काकर साथ खेलथस? ओ, हद दे, मछरी मार के बाबू मत मार रे। चल एती आ, बैठ बेटा, एती। एकर बैठ, एकर बैठ, चला। ये कहाँ हन बाबू हमन, बता। बता ना, कहाँ हन? चल ना त ओती। कती जाबो? ओमे। नहीं जान बेटा, अभी पानी गंदा है ना ओती। हाँ, ये ओमे। कती? ओती जी, वो रास्ता है ना, ठीक है। हाँ, अब पानी में नहाथस कते नरवा में? हाँ। कब नहाए रहेस? काली। सही? त इही पानी में नहाए रहे जी, बाँचे पानी में? कुछ बोल ना दे। जतिन देशमुख ला मैं, हाँ, संझा टाइम घुमाए ला हूँ। मैं कहूँ एक ठक यादगार पल एकरो बना दिया जाए। ये हमर गांव के नरवा, जे ह खपरी डैम से जो है कभू कभार पानी आ जाथे। अब ये जाथे दुर्ग गंजपारा। आ जा जतिन, दौड़त आ जा बेटा। उहित बेंदरा है। अरे बाप रे, का करे ला जी, का करे ला दौड़ ड्रेस पूरा? बहुत अच्छा जी। काम है जी। ओ दी फूल। हाँ। ये क्यों बाबू फूल? अच्छा, छीन धरे, चल दिखा तोला। पाके, वो पाके है। नहीं पाके जी, देख के रेंग जी। यहाँ जो पूरा वही का। ए दे गिरी जी, ए दे जी। ए दे, खाक बता कैसे, चल। खाओ बीजा ल फेंकबे आए। अच्छा। त खाना था, मुंह में डालना था। चल डाल दे मुंह में। मीठे? कैसे? गंदा है, त गंदा है त फेंक ना। अच्छा नहीं लगिस ना? त छोड़ हटा। ये देख ठक हुए बेटा। ये लो टेस्ट कर। चल बता कैसे? एक नंबर। अउ गिराओ। चल ठीक है, हट दे तब पथरा मारत हूँ। ते मारबे? चल मार। सुन ना भाई, ए, ए हट दे, तोर मुड़ी में लाग जी। मैं मारत हूँ। वन, टू, ये इधर है, जतिन गिरिस रे। वो हाथ, ए, ए, दौड़ मत, वो हाथ दे, वो हाथ दे, वो हाथ दे। वो दे, वो दे, लाल वाला है, वो हाथ दे, वो कच्चा रे। हाँ, बहुत अच्छा। ये जी, ये दऊ जी, ये दऊ है जी, एक नंबर। ठीक है, चल आ जा। हो गए, छीन खाट रहे ना। हाँ, का करत हस? उठा डरबे, उठा के देख तो बेटा। सही। तो उठाना पापा। मैं नहीं उठाऊँ यार। वहाँ ये उठाबे का, अतना बढ़ावे तेला। नहीं, तहीं उठा। जतिन, मोर तक बीच बीच में अब ब्लॉग में आबे का, इसने वीडियो बनाबो का दोनों कोई, हैं? सुन ना, सुन ना, मैं का बोलत हूँ। उतारू, मोर तक वीडियो बनाबे। चल ना, तेल तुलत कूदे ला जाथे ना। अरे बाप रे, भयंकर ऊपर ला कूद दे जी। जी मैं यार, पहला ऐसे शाम हरे जब जतिन के साथ में इतना टाइम जो है बितात हवं। अब सब्जी वब्जी मन कम हो गए था, तो अच्छा लगता है यार, मजा आथे, मतलब थकान दूर करैया जो है मन आदमी हरे। फिलहाल जो है वो हाथ दे कर अभी वो अथी करे लगे। हाँ, हेलो, हेलो जतिन। एला भी स्कूल में डालना है। एक ठो हिंदी मीडियम स्कूल है पास में, नर्सरी में जाही, फिर पहली कहाँ पढ़ही, एकर कोनो भरोसा नहीं है। चल आजा जतिन। ओए पाजी, आजा, आजा बाबू रे। हाँ, गाड़ी लाओ। अच्छा, का दो झूलना। हमर गांव गंवतरी के यही तो मजा है संगवारी हो। ये देख, लइका मन, हाँ, गर्मी छुट्टी हो गए तो बिल्कुल बांधे नरवा के तीर में। खुद बैठ के बता यार, तब मजा आही। वो कहाँ रे जी? अरे बाप रे, कसम से। कौन बताइस तोला सिलेंडर के पाइप है? वाह कथस, देख कांटा रे बाबू भैया। चल, चल, एती आ। चल, झूल तो, चल तो, चल तो, हाथ में पकड़ के झूल तो, कैसे झूलता है? नहीं? मोला झुलाबे का जतिन? ए, लागिस का बाबू? चल, मैं बिठा रहा था। हाय गाइस, हाय जतिन, पीछे हट दे, पीछे से हट। हाँ, हट दे भैया। ओ my God, एक नंबर यार। नहीं झूलस ये झुलना में, ते देख ले, फिर बाद में मत बोलबे नहीं झुलास पापा की। क्या? ए बत्तू, ए बब्बू, एक बार झूलेगा ना, दीवाना हो जाइबे। घर नहीं जास? मैं घर जाऊं? ये जो है जतिन कुमार, ये झुलना में नहीं झूलों कहाथे, बिल्कुल डर्राथे। लेकिन पहली जमाना के ही झुलना रहिस भैया। का चीज बताबे, बता। अरे बाप रे, कमांडो। देख बेटा, कमांडो उही देख, कांटा उही देख, नीचे ल देख, माचिस। हाँ, कमांडो इसने चढ़थे। एती आ, नीचे उतर, धीरे धीरे उतर के बता, चल। अरे का बात है, बेहतरीन। वाह, कदमों का सही इस्तेमाल। बस बेटा बस, ओए कांटा वांटा है यार जतिन, चल बेटा, अउ मत करना प्लीज। ए ओती रोड है, ए बेटा। बस। अरे कांटा है मोर बाप, चल जल्दी। गाड़ी चालू करना था। चलो, चल तो बाय बोल दे एक बार। बाय बाय। बाय बाय। ना, ना, ना। ना, ना, ना। ना, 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 ना। बाबू, लाइक सब्सक्राइब कैसे बोल सकते हैं? लाइक सब्सक्राइब करो, वीडियो को चैनल करके लाइक कर दो। अच्छा, बाय बाय। बाय बाय। काली अउ मिलबो। काली अउ मिलबो जी, बोलो बोलो।